नागान्नाय सिद्धियज्ञ विदा गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते। ओम वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सरकार्येषु। ओम गंगणपति नमः गंगणपति नमः गंगणपति नमः गंगणपति नमः गंगणपतये नमः। सरस्वती मात की जय, खोडियार मात की जय, लक्ष्मी मात की जय। सर्वदेवी देवताभ्यो नमः, सर्वदेवी देवताभ्यो नमः, सर्वदेवी देवताभ्यो नमः। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। खोडियार मात की जय। તો અમારી મોર્નિંગ થઈ ગઈ છે ગણેશ પૂજાથી, તો હવે ડે સ્ટાર્ટ કરીશું ગોડ બ્લેસ મી, એટલા માટે કે હું રોજ અલગ અલગ કિરદાર નિભાવું છું,